भाई, भूतिया area. Oh my God, video तो यहाँ बनता है। Tell me pretty lies, look me in the face. Tell me that you love me, even if it's fake. Hello guys, what's up, welcome to blog TV. तो guys, आज हमको तीन कुछ ऐसे नहीं कि हमें जाए ही कालिम्पोंग रेसअप, तो प्लान कैंसिल हो चुके हैं। बट फिर भी हमारे एक तो दोस्त जो सिलीगुड़ी से अलग से क्या मिल क्या बिहान बिहान मॉर्निंग 6 AM निकल चुकली। तो देख हमके साथ है कई हमारे भाई मन और भाई मन आए, ये भाई हमारा सिलीगुड़ी से जो आया हुआ है। तो अभी हम लोग निकलने वाले हैं रेसअप के लिए। और हमारे भाई ये है मिस्टर खुशबू राज एलेक्सा उराव और ये हमारे भाई अंकित सर। तो अभी हम लोग निकलेंगे लोले गांव के लिए, ठीक है। हम लोग दो बाबू के साथ में, एक है डॉक्टर M46 और दूसरा भी वही है, सेम ही है, कलर अलग है। देखो तो गाइस, तो अभी हम लोग निकल चुके हैं। तो हम लोगों ने भाई सबको पीछे छोड़ दिया। तो भाई सब अभी आ रहा है, भाई अभी पूरा पिकअप लेके अभी पीछे छोड़ दिया। क्या हमके जरूर ओवरटेक करें और राइडर के भाई सिलीगुड़ी कर हमके ओवरटेक नहीं करे तो क्या। चला देखा तो देख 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 साथ साथ में ओवरटेक, एगो सोलो मोशन वाला ओवरटेक। चल भाई चल चल चल, मैं भी तो क्या करो साथ में ओवरटेक। चला हम संगे राइड कर मजा लवा हवा देखा जाएगा। फिर से एगो स्लो मोशन वाला टर्निंग, तो भाई U turn slow motion वाला। तो भाई मगन पीछे छोड़ते हुए आगे बढ़ा थे। देख भाई कुछ नज़ारा इस टाइप में लगा थे, पापड़ खेती कर गोरू बथान पापड़ खेती कर नज़ारा इस टाइप में। तो भाई मन अब नहीं बहुत स्पीड से आवत है, बहुत जल्द है कि मन ओवरटेक करे वाला है। तो चला आगे देखा हमें कर टूर इस टाइप में लगा थे मज़ा। ये और एक टूर ओवरटेक, चल भाई आगे टूर। तो भाई मन आगे बढ़ते हुए हम इन के पीछे के साथ चलते चलते फिर आगे और एक शानदार नज़ारा देखते हुए हम इनके साथ आगे बढ़ती हमें बहुत ही अच्छा लगा होते हैं हम मॉर्निंग टूर में। भाई कितना स्पीड हो, कितना स्पीड चल पहुँचाई कर तो चल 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 लगा बहुत शानदार नज़ारा का सीन है भाई। देखे मॉर्निंग में नया साल में हमके नया सीन मन देखे के लिए मिला थे। भाई मैं तो बेड़ा जाता नहीं यार, क्या खूबसूरत नज़ारा है यहाँ देखा था। तीन जरूर आवा ये रास्ता के पकड़ के तीसे लाभा रोड, ये रोड के नीचे से लाभा पहुँच जब तीन आवाज़ इनके दिखाती है और हम कुछ और अलग ही नज़ारा। तो हम इनके आगे आगे जो गाड़ी में जाते हैं वहाँ अम्बेडकर छोड़ी मने छोड़ा मना है देखा था पूरा लगा था मजे मजा दिशा मन से लागत है लाभा जाता पिकनिक पे। तो चला हमें भी जापी मगर साथ थे देखते देखते मगर तो ओवरटेक कर में जितना स्लो मो में जाते ना हमें भाई मन तैयार गए बहुत आगे निकल चुके लगा थे वो मने। तो हमें मगर साथ जापे कर तो आगे हम अगर भाई मन रुक चुके हैं काले का वजह से। चल भाई आओ हम निकला यहाँ। तो आगे फिर एक स्लो मोशन वाला ट्रेन ये रहा। का होते भाई भाई, सड़क किनारे में उतना मना है यार, समझा कर। कुदरत कर हवा के छूते हुए महसूस करते हुए आगे बढ़ती लावा कर और वे सब कर और। तो सीन कुछ ऐसा नहीं क्या हमको कि लावा क्रॉसिंग करे को लाई, बस के कुछ फोटो वोटो शूट, हमारे दोस्त कुछ वीडियो डॉट स्टेटस वीडियो बना दे। तो हमें नहीं शायद एखन पता ना के मैं फोन करना पड़ेगा। तो चल भाई यहाँ से अब निकलते हमें अपन राइड में। तो हम भाई यहाँ कुछ थोड़ा सा स्टंट करते हुए देखने को मिला थे, आगे जगह उठाते हुए। तो यहाँ भाई मोके चैलेंज देते हुए आगे बढ़ लगे, एक तो शानदार चैलेंज तो इसे एक्सेप्ट कर लो। मैं अब राइडिंग में निकल लो, मैं अब भाई के ओवरटेक करते हुए चल आगे बढ़ो, तुम भाई के ओवरटेक करते हुए। तो भाई मैं कहीं फिर से ओवरटेक करते हुए आगे बढ़ा थी। कुछ सीन बहुत ही अच्छा नज़ारा, बर्फ वाला एरिया पुचिखियामीन बर्फ वाला एरिया। अब यहाँ से आप लावा 1 किलोमीटर, तो चला आगे सिनेमैटिक वाला कुछ शॉट। तुम हमें पहचान लो। मुझे कोई नहीं से उम्मीद मिली, चाहे करे कोई सितम ये जहां, इनमें ही है सदा हिफाजत मेरी, जिंदगानी बड़ी खूबसूरत हुई, जन्नत अब और क्या होगी कहीं जो तुम्हें। अरे 5 मिनट के बाद है। तो हम इन लावा इंटर कर चुकी, अब लावा ट्रेनिंग चेक पोस्ट। अब यहाँ से पार करके आगे लावा स्विमिंग पूल और हमें ये गाड़ी बिल्डिंग के पार करके वहाँ बहुत बड़ा स्विमिंग पूल बना था। ठीक है, हमें दिखाती स्विमिंग पूल कितना बड़ा है, इतना बड़ा कि चांद से भी दिसी स्विमिंग पूल, बहुत ही बड़ा स्विमिंग पूल लावा कर। अगर 10 मिनट आगे चल जाता है लेट जाते इसलिए हमें नहीं रोको, चला हमें तीन के दिखा दिया आगे। लावा रोड, लावा क्रॉसिंग और सबसे 15-20 किलोमीटर दूर से अपने तो गाइस, तो कुछ सीन ऐसा नहीं कि अब हम मैंने के भूख लगे थे, तो चाय उई के साथ में मोमो वोमो जो कुछ हो सके हम खा पे यहाँ। तो देखा है कितना अच्छा नज़ारा लागत है भाई। वो नीचे से देखा है झोला ताकत है ना, बस बता देता आएगी तू मेरे सपनों की रानी कब आएगी, आई रूह मस्तानी कब आएगी तू, जीती जाए जिंदगानी कब आएगी तू, चलिया आ तू चलिया चलिया। तो आदमी कैंप बना में कैंप नहीं चलिया थोड़ा सा दूर, इतना सा दूर। I used to believe we were burning on the edge of something beautiful, something beautiful. यहाँ नहीं तो यहाँ सोफा सेट ले ला। कुछ सीन ऐसे नहीं कि अब हम इन रेसॉप लोले गाँव बटले घूम घुमाए के आओ थी और आगे एगो काट कर ये पुल पाले ब्रिटिश पुल कर जहाँ हम देख के आओ थी बहुत सारा पुल चलते हैं जगह देख सकत आई बहुत बैकवर्ड एरिया लागते बट तरफ यहाँ से। ओ भाई ठीक से ठीक से ठीक से एक भाई जगह। ओ my God भाई की हम कर दोस्त ढापला तो मुँह से पुल में देख। तो गाइस तो तुम दिखाती ब्रिज, कि ब्रिज पूरा लोहा स्ट्रांग है तानी दूर में दुई कदम चालबू कहो तो। जस्ट 2 कदम और घर से ज़्यादा रिक्स ले नहीं सकूँ मैं, इधर ज़्यादा रिक्स, इधर ज़्यादा रिक्स। हेलो गाइस कैसे लगला हमिंकर टूर ब्लॉग्स लोले गाँव लाभाकर। उम्मीद है कि जरूर अच्छा लगला फिर सब के वीडियो के शेयर लाइक कर देबा ताकि हम तुम लेकिन अच्छा अच्छा नेक्स्ट टाइम वीडियो आने सको। तो बस इतना ही के सब के से जोहार।